बबुआ क्या बाबी? देख आज तोर अगुआ आवतन जा अच्छा तोर बियाह करे के बा अच्छा कतना अगुआ अइलो सन ते गड़बड़ा के सब भगा देल अगुआ के अब तांजा हाँ के ने पॉइंट पर मत बोलिए ना बोलम हाँ सही सही बढ़िया से बताइए कुछ ना बोलम ना आवतन जा ठीक है आवेदा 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 आवता आवेदा का हो जाई देखी उहे लड़का है भाई जी राम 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 भाई जी आ देखी उहे लड़का है बाबी आए ई के हनुमाई के भाई बदमाश नहीं क्या माई के भाई हो जा हां उ लड़की के भाई हवन आई हाँ। अच्छा आई हम तोहरा माई के समझा हनी हां हाँ बाबी ए बताई लड़का पसंद बानू लड़का हाँ भैया लड़का तो एक नंबर के बा ऐसा लड़का बिहार में ना मिली ना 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 लड़का देखे में बड़ा बढ़िया बा भैया हाँ लड़का से कुछ पूछल चाहता नहीं हाँ बबुआ तार का नाम पड़ी तार नाम का पड़ी हमर नाम श्री भगवान शर्मा ना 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 हमारा बाबूजी के नाम श्री भगवान शर्मा है हाँ हाँ अपन नाम का पड़ी अपन नाम हाँ। अपन नाम तो अपने पड़ी ओरिजिनल नाम आई ओरिजिनल नाम बताओ लंगटुआ हाँ हाँ ये जब पैदा ले रहे लंगावटा पहनल ही आई रहे हाँ ये नाम है बाबूजी हाँ बबुआ आई। अच्छा तरह तोरा बियाह होके के बात खुशी में बारे हमार बियाह होई हाँ हाँ हमार बियाह होई हाँ। अब बाबूजी हाँ तोहार बियाह ना होई अरे हमार बियाह ना हुई हाँ हमारा भी बियाह है बाकी बड़ी वे तोहार बियाह हो गइल बा हाँ अच्छा हमार बियाह भइल हाँ तबे न तुहार हाँ हाँ लड़का चला बाबूजी त ई गोड़ हमरा के ना लगियन जा तोरा गोड़ लगी रे हाँ कितने गोड़ लगबे हम लगी हाँ। कैसे लगी निहुर के निउरा हो निउरा लगी एंजन निहुर जे रे तो बाबू नेहुरा असत्ता असत्ता लड़का खुश बा हाँ हाँ हैं? इतना तो हो जा बढ़िया से गोड़ लागो अच्छा हाँ आ तबे नु कमी कौन बा हमने तो बका बड़ा लड़का तेज बुझाता एक लड़का तेज ई पहिलका पेज है यही से तेज भाई चनाक ना है हम हाँ चनाक तो है है चल हाँ कहूबे कब कब साबुन खाई ना खाली हाँ पानी में तो बड़े तेज है दिशा फिरला तो हाथ ना धोला दिशा फिरला तो हाथ ना धोलो ना ऐसा ही खा ले लो मुंह धो के चल दी ना बहुत सलाम कर पैसा मिली पैसा दिहन नु पैसा देबन हो हाँ पैसा दे हम 16 ना 16 पैसा हाँ पैसा दिए पला मामा ना ना का नाम है करो नहीं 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 एते ठीक बिया नु हाँ सामानमा ठीक बा नु एकर सामान मन हमर मेहरारी नु भाई हाँ हाँ अच्छा हमें कौन है तो कता ले आ कई बड़ो ना उ तो बुचिया घरे नहीं बिया अच्छा ठीक बा सलाम कर सर दे का सलाम करी हाँ कर निहुर के कर भाई खुश आशीर्वाद दिले का खुश रहो अब बिल्ली में घुस रहो आय लड़का पसंद बानू लड़का तो 7 लड़का में एक लड़का बोल लड़वा लड़का पसंद बानू हाँ तिलक देव नु तिलक कहे ना आ दहेज में का लेबे आय दहेज में दहेज में पाड़ा हाँ और एगो कोची पाड़ा दे दियो हाँ एगो अन्ना हो तो गदा हो दे देबो तो ठीके रही हाँ बबुआ हाँ कोनो चीज का कमी ना होई ना नु ना या ठीक है बा जूतो खोजबा तो मिली हाँ जूतो मिली जाए के बारे लइका करे पसंद जीजा अइबा की ना जाए के बारे लइका करे पसंद जीजा अइबा की ना हो तोहरा के देखा हु के करता मन जीजा अइबा की ना हो तोहरा के देखा हु के करता मन जीजा अइबा की ना
सेवा में हाजिर राखब ठंडा गरम जीजा अइब कि ना सेवा में हाजिर राखब ठंडा गरम जीजा अइब कि ना हो तोहरा के देखहु के करता मन जीजा अइब कि ना हो तोहरा के देखहु के करता मन जीजा अइब कि ना अभी उनके नहीं ऊ तार बड़की माई हई हाँ भाईजी ई मत जानी हो कि तोहरा के भुलाई दिल में बसैले राखब चाहे जहाँ जाई ई मत जानी हो कि तोहरा के भुलाई दिल में बसैले राखब चाहे जहाँ जाई नाता ई टूटी नहीं जन्मो जन्म जीजा अइब कि ना नाता ई टूटी नहीं जन्मो जन्म जीजा अइब कि ना हो तोहरा के देखहु के करता मोहन जीजा अइब कि ना हो तोहरा के देखहु के करता मोहन जीजा अइब कि ना दीदियों के होई गइले ढेर दिना आइला ओकरो के अइह जीजा संग हिली अइले दीदियों के होई गइले ढेर दिना आइला ओकरो के अइह जीजा संग हिली अइले संजय दिलीप डबलू जय हे मदन जीजा अइब कि ना संजय दिलीप डबलू जय हे मदन जीजा अइब कि ना हो तोहरा के देखहु के करत